ਮੈਂ ਸਫਨਾਮ ਸਿੰਘ ਕਿਰਪਾ ਜਿਲ੍ਹਾ ਅੰਚਾਰਜ ਐਵੀ ਪੰਜਾਬੀ ਲਾਈਵ ਸਾਡੀ ਬੇਨਤੀ ਆ ਅਸੀਂ ਐਵੀ ਲਾਈਵ ਪੰਜਾਬੀ ਚੈਨਲ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਹੈ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਜੋ ਵੀ ਖਬਰਾਂ ਤੁਹਾਡੀਆਂ ਉਹ ਅਸੀਂ ਦੇਸ਼ ਦੇ ਤੱਕ ਲੋਕਾਂ ਤੱਕ ਪਹੁੰਚਾਵਾਂਗੇ ਸੋ ਸਾਡੀ ਬੇਨਤੀ ਆ ਕੋਈ ਵੀ ਆਪਣਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਸਿਆਸੀ ਹੋਵੇ ਜਾਂ ਵਿਅਸ ਸਿਆਸੀ ਹੋਵੇ ਉਹ ਸਾਨੂੰ ਜੂ ਦੱਸਿਆ ਜਾਵੇ ਤਾਂ ਜੋ ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੀ ਗੱਲ ਦੇਸ਼ ਦੇ ਤੱਕ ਪਹੁੰਚਾ ਸਕੀਏ ਬੋਧ ਰਿਪਬਲਿਕ ਪਾਰਟੀ ਵੱਲੋਂ ਬਟਾਲਾ ਵਿੱਚ ਕੀਤੀ ਗਈ ਇੱਕ ਜਨ ਸਭਾ ਜਿਸ ਵਿੱਚ ਡਾਕਟਰ ਭੀਮਰਾਓ ਅਮੀਜਕਰ ਦੇ ਪਰਿਵਾਰ ਵਿੱਚੋਂ ਜਸਵੰਤਰਾਓ ਅਮੀਟਕਰ ਨੇ ਪੰਜਾਬ ਅੰਦਰ 13 ਦੀਆਂ 13 ਸੀਟਾਂ ਲੜਨ ਦਾ ਕੀਤਾ ਐਲਾਨ ਇਸ ਮੌਕੇ ਤੇ ਜਸਵੰਤਰਾਏ ਨੇ ਰਾਓ ਨੇ 비ਬਾ ਸੰਤੋਸ਼ ਨੂੰ ਬਟਾਲੇ ਤੋਂ ਜਲਾ ਗਰਦਾਸਪੁਰ ਤੋਂ ਉਮੀਦਵਾਰ ਜਿਹੜਾ ਉਹ ਠਰਾਇਆ ਅਤੇ ਜਲਦੀ ਹੀ ਮੈਨੀਫੈਸਟੋ ਦਾ ਐਲਾਨ ਕਰਨ ਦਾ ਵੀ ਪ੍ਰੋਸਾ ਦਿੱਤਾ ਇਸ ਮੌਕੇ ਤੇ ਹੋਰ ਵੀ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਬੁਲਾਰਿਆਂ ਨੇ ਬੋਲਦਿਆਂ ਆਪਣੀ ਗੱਲ ਰੱਖੀ ਅਤੇ ਇਕ ਨਮੀ ਕ੍ਰਾਂਤੀ ਰਿਆਂ ਦੀ ਗੱਲ ਕਹੀ ਨਮਸਕਾਰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਮੈਂ ਡਾਕਟਰ ਚੰਦੂ ਪੱਸੀ ਹਾਂ ਬਾਲੀਵੁੱਡ ਪਲੇ ਬੈਕਸਿੰਗਰ ਇੰਟਰਨੈਸ਼ਨਲ ਹੋਮ ਰੈਡੀ ਹੋਸਟ नॉमीनेटेड ऑन ओबल पीस अज अं बटाले बच्चा और बहुत सारे मेरे गडर सुने ऑलरेडी मैं आई हूँ बुथ पब्लिक पार्टी भीमराव यशवंत अंबेडकर जी जो इलेक्शन लड़ने वाले हैं हशियारपुर तो उन्होंने एक कैडिडेट चुना बटाले सागर संतोष भेजी नार्टी वास्ते एम पी के इलेक्शन बटाले की चुना ਸੋ ਮੇਰੀ ਸ਼ੁਭ ਕਾਮਨਾ ਹੈ ਇਸ ਪੋਸਟ ਜੀ ਨੂੰ ਅ ਇਸ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਮੈਂ ਇਸ ਪਾਰਟੀ ਦੀ ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਆ ਕਿਉਂਦੀ ਪੰਜਾਬੀ ਮੈਲੇ ਨੂੰ ਸੋ ਮੇਰੀ ਇੱਕ ਸ਼ੁਭ ਕਾਮਨਾ ਹੈ ਇਹ ਅੱਛੀ ਕੰਮ ਕਰੇ ਤੇ ਹੋਰ ਜਿਵੇਂ ਬੰਨਰੀ ਸਪੋਰਟਸ ਸਾਰੇ ਖੜੇ ਆ ਅ ਮੇਰੀਆਂ ਨਾਲ ਬੋਲਦੇ ਸ਼ੁਭ ਕਾਮਨਾ ਨਮਸਕਾਰ ਹੋਰ ਕਿੰਨੇ ਉਮੀਦਵਾਰ ਪੰਜਾਬ ਮੈਂ ਇਸ ਪਾਰਟੀ ਵੱਲੋਂ ਉਤਾਰੇ ਗਏ ਆ ਜਿਹੜੇ ਮੈਦਾਨ ਮੈਂ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦਾ पंजाब में प्रबुद्ध रिपब्लिकन पार्टी पहली बार आने वाला लोकसभा चुनाव लड़ने जा रही है मैं खुद प्रेसिडेंट प्रबुद्ध रिपब्लिकन पार्टी भीमराव यशवंतराव अंबेडकर होशियारपुर से इलेक्शन चुनने वैसा देखा जाए तो हम लोग ने प्रस्ताव इंडिया गठबंधन के साथ रखा है कि हमारे को इंडिया गठबंधन में ले लो और पार्टी के दो तीन हमारे को सीटें दे दो लेकिन प्रस्ताव पर आज तक कांग्रेस ने कोई और दूसरे पार्टी ने कोई हमें रिस्पॉन्स नहीं दिया ऐसा होता है तो पबुद्र रिपब्लिकन पार्टी पंजाब की तेरह की तेरह सीटें जो पार्लियामेंट की तो हम लोग लड़ाने के काबिल में आज आ गए हमारे पास सक्षम ऐसे उम्मीदवार हैं देखा गया कि पंजाब में अंबेडकर मोमेंट के कोई अभी लोग नहीं बचे। एक वैक्यूम तैयार हुई है पॉलिटिकल पावर्स में अंबेडकरी मोमेंट में वो स्पेस हम लोग लेने के लिए मैं पंजाब में आया हूँ वैसे पंजाब हमारे लिए कोई नया प्रांत नहीं है डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर यहाँ दो बार आ चुके हैं गोल्डन टेम्पल आज मैं सुबह गोल्डन टेम्पल में थे उन्होंने उन्होंने तो मैंने हिस्ट्री बताई वो भी जानते हैं कि बाबा साहब यहाँ आए थे हमारे पिताजी भी नाइनटीन 1954 में यहाँ पंजाब में आए थे सिख धर्म का एजुकेशन लेने के लिए सीखने के लिए सिख धर्म बाबा साहब ने उन्हें भेजा था बाद में 1964 में मेरे पिताजी यशवंतराव यही होशियारपुर से इलेक्शन पार्लियामेंट का कॉन्टेस्ट किए नौ हज़ार वोटों से हर गए खाली चार दिन यहाँ प्रचार के लिए आए इसके लिए पंजाब हमारे लिए कोई नया नहीं 1964 में फिर से पंजाब में और अकाली दल की यहाँ सरकार ये सब पुरानी बातें हैं, नए पीढ़ियों को ये मालूम नहीं है ये तुम्हारे माध्यम से मैं बताना चाहता हूँ पंजाब वासियों इसके लिए फिर से दोबारा हिस्ट्री रिपीट करने का मेरा प्रयास है रिपब्लिकन को फिर से यहाँ खड़ा करना पंजाब से ये मेरा मकसद है यहाँ के पंजाब के लोग बड़े नौजवान हैं मिलकर देशभक्ति है, देश है उनमें किसानों का आंदोलन चलता है महीनों महीनों भर वहाँ दिल्ली के पिछली बार जो दिल्ली का बॉर्डर पर किसानों का आंदोलन हो गया वहाँ मैंने विजिट कर दी भाई यह सरकार जो वर्तमान में सरकार है वो डरती है तो पंजाब वालों से ही डरती है बाकी किसी को डरती नहीं ऐसे नौजवान धैर्यवान सक्षम लोग हैं इसीलिए मेरी शुरुआत अभी हमारी पार्टी तो तीन महीना पुरानी इसकी उम्र है लेकिन पंजाब में मैं खड़ी करूंगा इतना मेरा आत्मविश्वास है जहां लोग मुझे मिलते जा रहे हैं वो बड़े लोग मिलते जा रहे हैं जिस कॉन्स्टिट्यूंसी से, से जो गुरुदासपुर है मैडम जी हमारे संतोष मैडम जी सक्षम है हम नारी का सम्मान करते हैं नारी को अधिकार देने की बात बाबा साहब ने की है यानी बाबा साहब ने नारी का अधिकार दिए है इसके लिए हमारी पार्टी नारी संगठन के साथ नारियों के साथ 50 तक के का हम लोग उनसे हमारी भागीदारी देंगी राजनीति में उनका हिस्सा देंगे काफ़ी रिस्पॉन्स है भाई सर चोन मैनिफेस्टो की होगा पार्टी चोन मैनिफेस्टो मैनिफेस्टो में ये हफ्ते भर में मेरा मैनिफेस्टो निकल के आ पंजाब के लिए नया मैनिफेस्टो है हर एक स्टेट के लिए मेरा मैनिफेस्टो अलग अलग है पंजाब के लिए मैनिफेस्टो ये हफ्ते भर में आ जाएगा आपको तो दिया जाएगा जो मीटिंग की थी है किस पार्टी वालों की थी गई है और कौन कौन सा जी आज प्रबुद्ध पार्थ, रिपब्लिकन पार्टी ਜੋ ਵੀ ਡਾਕਟਰ ਟੀਮ ਰੌਸ ਜਸਵੰਤ ਬੇਬਕ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੁਆਰਾ ਸੰਚਾਲਿਤ ਹੈ ਹੁਣੇ ਭਾਰਤ ਚੈੱਕਿੰਗ ਵਿੱਚ ਚੁੱਕਿਆ ਪੰਜਾਬ ਚ ਵੀ ਇੱਕ ਆ ਟੈਕਲ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਲਗਾਤਾਰ ਅਸੀਂ ਮੀਟਿੰਗਸ ਲੈਂਦੇ ਹਾਂ ਸਾਡੇ ਵਿੱਚ 200 300 400 ਬੰਦੇ ਦੀ ਰੋਡੀਆਂ ਸਾਡੇ ਨਟਿੰਗਸ ਆਲਰੇਡੀ ਸਾਡੀ ਅਨੰਪੁਰ ਸਾਹਿਬ ਫਰੀਦਕੋਟ ਸਾਹਿਬ ਫਰੂਜ਼ਪੁਰ ਤਰਨਤਾਰਨ ਔਰ ਗੁਰਦਾਸਪੁਰ ਇਹਨਾਂ ਜਿਹੜੇ ਜਿਹੜੇ ਆਪਣੇ ਬੁਖਸਵਾਲ ਕੀ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਤੇ ਵਿਚਾਰ ਸਾਡੇ ਨਾਲ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ ਸਾਡੇ ਅੱਗੇ ਰੱਖਿਆ ਹੈ ਵਿਚਾਰ ਹੈ ਔਰ ਜਲਦੀ ਜਿਹੜੇ ਆ ਸੂਚੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਉਹ ਜਾਰੀ ਕਰ ਦਿੱਤੀਆਂ ਜਾਣੀਆਂ